الرحيم. شروع करियां तो अल्लाह बाजारे मेहरबान जी नाले सां. यासीन आए पैगंबर वल्कुरआन الحكيم हिन हिकमत वारे क़ुरान जो कसम आहे. إنك لمن المرسلين त बेशक तूं पैगंबरनि मां आहीं. على صراط مستقيم बेशक तूं सिधी वाट ते आहीं. تنزيل العزيز الرحيم अल्लाह गालिब मेहरबान वटां क़ुरान जो लाइण आहे. لتنذر قوما ما أنذر آباؤهم فهم غافلون. हिन लाइ त अहिड़ी क़ौम खे डिॼारी जो संस पीउ ॾाढा न डिॼारिया विया आहिनि, तंहिं करे उहे बेख़बर आहिनि. لقد حق القول على أكثرهم فهم لا يؤمنون. बेशक उन्हनि मां घणनि ते अज़ाब जो क़ौल लाज़िम थियो आहे, तंहिं करे उहे ईमान नथा लाहिनि. إنا جعلنا في أعناقهم أغلالا فهي إلى الأذقان فهم مقمحون. बेशक असां संदनि ॻिचनि में ॻिठ विधा, पोइ उहे खाॼनि ताईं पियल अथनि, तंहिं करे उहे ॻाटी टंगियल आहिनि. وجعلنا من بين أيديهم سدا ومن خلفهم سدا فأغشيناهم فهم لا يبصرون. ऐं संदनि अॻियां ओठ ऐं संदनि पोयां बि ओठ कईसूं, पोइ खे ढकियोसूं, तंहिं करे उहे कुझु न ॾिसंदा. وسواء عليهم أأنذرتهم أم لم تنذرهم لا يؤمنون. ऐं खेनि तूं डिॼारी या न डिॼारी, संदनि लाइ हिकु जहिड़ो आहे, तंहिं करे उहे ईमान न आणींदा. إنما تنذر من اتبع الذكر وخشي الرحمن بالغيب فبشره بمغفرة وأجر كريم. तूं रुगो उनखे डिॼारी जेको नसीहत ते हले ऐं ॿाझारे अल्लाह खां पर पुठ डिॼे, पोइ उनखे बख़्शिश ऐं सगोरे अजर जी ख़ुशख़बरी ॾे. إنا نحن نحيي الموتى ونكتب ما قدموا وآثارهم وكل شيء أحصيناه في إمام مبين. बेशक असीं मुअनि खे जीअरींदा आहियूं ऐं जेकी मदा तोड़े चङा कम करे अॻे मोकिलियासीं, से संदनि पेरनि जा निशान लिखूं था ऐं हर शइ खे पधरे किताब लूह महफ़ूज़ में बणियो अथऊं. وضرب لهم مثلا أصحاب القرية إذ جاءها المرسلون. ऐं उन्हनि सां ॻोठनि ताकिया वारनि जो किसो बयानु कर, जॾहिं वटि पैगंबर आया. إذ أرسلنا إليهم اثنين فكذبوهما فعززنا بثالث فقالوا إنا إليكم مرسلون. यानी जॾहिं उन्हनि ॾांहुं ॿिनि पैगंबरनि खे मोकिलियोसूं, पोइ ॿिन्ही खे कूड़ो भायाऊं, तंहिं करे टीं सां ग़लबो ॾिनोसूं, पोइ गॾिजी चयाऊं त बेशक असीं अव्हां ॾांहुं मोकिलियल आहियूं. قالوا ما أنتم إلا بشر مثلنا وما أنزل الرحمن من شيء إن أنتم إلا تكذبون. चयाऊं त अवी त रुगो असां जहिड़ा माण्हू आहियो ऐं बाजारे अल्लाह का शइ न लाथी आहे, अवी रुगो कूड़ा आहियो. قالوا ربنا يعلم إنا إليكم لمرسلون. चयाऊं त असांजो पालनहार ॼाणंदो आहे, बेशक असीं अव्हां ॾांहुं मोकिलियल आहियूं.
وما علينا إلا البلاغ المبين ऐं असां ते पधरे पैगाम पहुचाइण खां सवाइ ॿियो कुझु लाज़िम न आहे قالوا إنا تطيرنا بكم لئن لم تنتهوا لنرجمنكم وليمسنكم منا عذاب أليم चयाऊं त बेशक असां अव्हां जे अचण सबबा बदवक़्ती सम्झी आहे जेकॾहिं बि न झलिबो त ज़रूरु अव्हां खे पहिरनि सां मारींदासूं ऐं ज़रूरु असां खां अव्हां खे ॾुखोईंदड़ अज़ाब पहुचंदो قالوا طائركم معكم أئن ذكرتم بل أنتم قوم مسرفون पैगंबर चयो त अव्हां जी बदबख़्ती अव्हां सां आहे जेकॾहिं अव्हां खे नसीहत ॾिबी आहे त उन ई करे छा बल्कि अवी हद खां लंघंदड़ क़ौम आहियो وجاء من أقصى المدينة رجل يسعى قال يا قوم اتبعوا المرسلين ऐं शहर जे परीं पासे खां हिकु मुड़ुस डोड़ंदो आयो चयाईं त ऐं मुंहिंजी क़ौम पैगंबर जी ताबेदारी करियो اتبعوا من لا يسألكم أجرا وهم مهتدون अवी उन्हनि जी ताबेदारी करियो जेके अव्हां खां अजूरो न घुरंदा आहिनि उहे सिधी वाट वारा आहिनि وما لي لا أعبد الذي فطرني وإليه ترجعون ऐं मूंखे छा थियो आहे जो उन ई ख़ुदा जी इबादत न करियां जंहिं मूंखे पैदा कयो अवी बि ॾांहुंसि मोटाया वेंदव أتخذ من دونه آلهة إن يردني الرحمن بضر لا تغني عني شفاعتهم شيئا ولا ينقذون उन खां सवाइ ॿिया महबूद वठां छा जेकॾहिं बाज़ारो अल्लाह मूंखे ॾुख पहचान घुरे त उन्हनि जी शिफ़ात मूंखां कुझु बि न ॾुख न टारींदी ऐं न की उहे मूंखे छॾाईंदा إني إذا لفي ضلال مبين जी ईअं कंसि त बेशक आउं उन ई महिल पधरी गुमराही में हूंदुसि إني آمنت بربكم فاسمعون बेशक मूं अव्हां जे पालनहार ते ईमान आंदो पोइ मूंखां ॿुधो قيل ادخل الجنة قال يا ليت قومي يعلمون उन चवण ते खेसि शहीद कयाऊं चयो वस्त बेश्त में घिड़ चयाएं त ही अरमान जेकर मुंहिंजी क़ौम ॼाणे हा بما غفر لي ربي وجعلني من المكرمين त छाजे करे मुंहिंजे पालनहार मूंखे बख़्शियो ऐं मूंखे इज़त वारनि मां कयाईं وما أنزلنا على قومه من بعده من جود من السماء وما كنا منزلين ऐं खांसि पोइ संस क़ौम ते आसमान खां को लश्कर न लाथोसूं ऐं न की लश्कर लाहींदड़ आहियूं إن كانت إلا صيحة واحدة فإذا هم خامدون सदिन सज़ा रुगो हिकु सख़्तु रड़ हुई पोइ उन ई दम उहे बाह वांगुरु विसामी मरी विया يا حسرة على العباد ما يأتيهم من رسول إلا كانوا به يستهزئون ॿारनि ते अरमान आहे जो वटिन को बि अहिड़ो पैगंबर न आयो जंहिंसां ठठोलियूं न थिए कयाऊं ألم يروا كم أهلكنا قبلهم من القرون أنهم إليهم لا يرجعون न ॾिठो अथनि छा त खाइनि अॻु केतिरा ई माण्हुनि जा तबिका नास कयासीं जो उहे उन्हनि ॾांहुं मोटी नथा अचनि وإن كل لما جميع لدينا محضرون ऐं जेके बि आहिनि से सभु असां वटि हाज़िर कबा
وآية لهم الأرض الميتة وأحييناها وأخرجنا منها حبا فمنه يأكلون ऐं हिकु निशानी उन्हनि जे जीआरण लाइ मुअल ज़मीन आहे जंहिंखे जीआरियोसूं ऐं मंझायसि अन्न जा दाणा कढियासूं जो उन मां खाईंदासूं وجعلنا فيها جنات من نخيل وأعناب وفجرنا فيها من العيون ऐं मंस खजूरनि ऐं डाखनि जा बाग़ पैदा कयासूं ऐं उन्हनि बाग़नि में के चश्मा वायासूं ليأكلوا من ثمره وما عملته أيديهم أفلا يشكرون हिन लाइ त संदनि फर मां खाईंदा रहनि ऐं मेवनि खे संदनि हथनि न बणायो आहे पोइ छा न शुक्रानो कंदा आहिनि سبحان الذي خلق الأزواج كلها مما تنبت الأرض ومن أنفسهم ومما لا يعلمون इहो अलाह पाक आहे जीअं इहा शइ जेका ज़मीन ॼमाईंदी आहे सा संदनि जीअनि मां ऐं जेके शयूं न ॼाणंदा आहिनि तिन मां सभिनी जिन्स खे जोड़ो जोड़ो कूड़ो ऐं मिठो ऐं नर मादी पैदा कयो وآية لهم الليل نسلخ منه النهار فإذا هم مظلمون ऐं उन्हनि लाइ हिकु निशानी राति आहे जो उन मां ॾींहं खे छिके कढंदा आहियूं पोइ उन ई महिल उहे ऊंदाई में रहंदा आहिनि والشمس تجري لمستقر لها ذلك تقدير العزيز العليم ऐं सिॼु पंहिंजे चिका जी जाइ ते पियो हलंदो आहे इहो ग़ालिब अल्लाह जो अंदाज़ो ठारायल आहे والقمر قدرناه منازل حتى عاد كالعرجون القديم ऐं चंड लाइ मंज़रूं मुक़ररु कयूंसीं ताजो खजीअ जे पुराणे बहारे जे गिनीअ वांगुरु वरी ॾिंगो थींदो आहे لا الشمس ينبغي لها أن تدرك القمر ولا الليل سابق النهار وكل في فلق يسبحون न कि सिज खे चंड जे पहुचण जी का मजाल आहे न कि राति जे सिज लहण खां अॻु ॾींहं जी अॻराही कंदड़ आहे ऐं सिज ऐं चंड तारनि मां सभई आसमान में तरनि था وآية لهم أنا حملنا ذريتهم في الفلك المشحون ऐं उन्हनि लाइ हिकु निशानी हीअ बि आहे जो असां संदनि औलाद खे भरियल ॿेड़ी में खयो وخلقنا لهم من مثله ما يركبون ऐं उन्हनि लाइ उन ॿेड़ी जहिड़ियूं ॿियूं सवारियूं बणायोसीं जिन ते सवारी कंदा आहिनि وإن نشأ نغرقهم فلا صريخ لهم ولا هم ينقذون ऐं जेकॾहिं घुरूं त खेनि ॿोड़े छॾियूं पोइ उन्हनि लाइ को दां ऐं वर्णाइण वारो न थिए ऐं न कीअं उहे छॾाइबा إلا رحمة منا ومتاع إلى حين पर पाण वटां बाज कईसूं ऐं हिकु वक़्त ताईं उहे आसूदा कयासूं وإذا قيل لهم اتقوا ما بين أيديكم وما خلفكم لعلكم ترحمون ऐं जॾहिं खेनि चइबो आहे उन अज़ाब खां ॾिजो जेको अव्हां जे अॻियां ऐं अव्हां जे पुठियां अचणो आहे त मान अव्हां ते बाज कजे وما تأتيهم من آية من آيات ربهم إلا كانوا عنها معرضين ऐं संदनि पालनहार जे निशानियुनि मां काई अहिड़ी निशानी वटि न ईंदी आहे जंहिं खां हू मुंहुं मोड़ींदड़ न हूंदा आहिनि وإذا قيل لهم أنفقوا مما رزقكم الله قال الذين كفروا للذين آمنوا ونطعم من لو يشاء الله أطعمه
إن أنتم إلا في ضلال مبين ऐं जॾहिं खेनि चइबो आहे त जेके अल्लाह खे रिज़्क़ ॾिनो आहे तंहिं मां ख़र्चियो, तॾहिं काफ़र मोमिननि खे चवंदा आहिनि त अहिड़े खे छा खारायूं जो जेकॾहिं अल्लाह खां घुरे हा त खेसि खाराए हा, अॻे पधरी गुमराही में आयो। ويقولون متى هذا الوعد إن كنتم صادقين ऐं चवंदा आहिनि त जेकॾहिं अव्हीं सचा आहियो त इहो इंजाम कॾहिं पूरो थींदो। ما ينظرون إلا صيحة واحدة تأخذهم وهم يخصمون उहे रुगो हिकु सख़्त आवाज़ जो इंतज़ारु कंदा आहिनि जो उहे उन हालत में खेनि ओचितो पकड़ींदो जो उहे झगड़ो कंदा हूंदा। فلا يستطيعون توصية ولا إلى أهلهم يرجعون उहे न कीअं वसियत करे सघंदा ऐं न कीअं पंहिंजे घर वारनि ॾांहुं मोटी सघंदा। ونفخ في الصور فإذا هم من الأجداث إلى ربهم ينسلون ऐं सूर में फूकबो, पोइ उते जो उते पंहिंजे पालनहार ॾांहुं क़बरनि मां डोड़ंदा। قالوا يا ويلنا من بعثنا من مرقدنا هذا ما وعد الرحمن وصدق المرسلون चवंदा त असां लाइ वयल आहे, असांखे असांजे सुम्हण जी जाइ मां कंहिं उथियारियो। मलाइक चवंदा हाओ ही उहो आहे जेको ॿाझारे अल्लाह इंजाम ॾिनो हो ऐं पैगंबर सच चयो हो। إن كانت إلا صيحة واحدة فإذا هم جميع لدينا محضرون इहो वाक़ियो रुगो हिकु सख़्त रड़ हूंदी, पोइ उहे उते जो उते गॾु करे असां वटि हाज़िर कया वेंदा। فاليوم لا تظلم نفس شيئا ولا تجزون إلا ما كنتم تعملون पोइ अॼु कंहिंजे जीअ ते कुझु बि ज़ुल्म न कबो ऐं जेके कंदा हुयो रुगो उन जो अव्हां खे बदिलो ॾिबो। إن أصحاب الجنة اليوم في شغل فاكهون बेशक बेशती अॼु हिकु कम में ख़ुशि हूंदा। هم وأزواجهم في ظلال على الأرائك متكئون उहे ऐं संदन ज़ालूं छांवनि में तख़्तनि ते टेक ॾेई वेंदड़ हूंदा। لهم فيها فاكهة ولهم ما يدعون उन्हनि लाइ बेश्त में मेवा आहिनि ऐं जेकी घुरंदासूं पुण उन्हनि लाइ आहे। سلام قولا من رب رحيم चयो वेंदो त पालनहार महिरबान अल्लाह खां अव्हां ते सलाम हुजे। وامتازوا اليوم أيها المجرمون ऐं चवंदासूं त ऐं गुनाहगारो अॼु नेकनि खां जुदा थियो। ألم أعهد إليكم يا بني آدم ألا تعبدوا الشيطان إنه لكم عدو مبين ऐं आदम जा औलाद अव्हां ॾांहुं पैगाम न मोकिलियो हुअमि, छा शैतान खे न पूॼियो जो बेशक अव्हां जो पधरो वेरी आहे। وأن اعبدوني هذا صراط مستقيم ऐं त मुंहिंजी इबादत कजो जो इहा सिधी वाट आहे। ولقد أضل منكم جبلا كثيرا أفلم تكونوا تعقلون ऐं बेशक शैतान अव्हां मां घणी ख़लक़ खे गुमराह कयो, पोइ अवी न सम्झंदा हुयो। هذه جهنم التي كنتم توعدون हीअ दोज़ख आहे जंहिं जो अव्हां खे वाइदो ॾिबो हो। اصلوها اليوم بما كنتم تكفرون
उन में अॼु उन ई करे घिड़ो जो कुफ़र कंदा हुयो। ألم تعلم اليوم نختم على أفواههم وتكلمنا أيديهم وتشهد أرجلهم بما كانوا يكسبون अॼु संदन वातन ते मोहर हणंदासूं ऐं जेकी कंदा हुआ तिन बाबति संदन हथ असां सां ॻाल्हाईंदा ऐं संदन पेर शाहिदी ॾींदा। ولو نشاء لطمسنا على أعينهم فاستبقوا الصراط فأنى يبصرون ऐं जेकॾहिं घुरूं त संदन अखियुनि खे नास करियूं पोइ वाट ॾांहुं डोड़नि त पोइ किथां ॾिसंदा। ولو نشاء لمسخناهم على مكانتهم فما استطاعوا مضيا ولا يرجعون ऐं जेकॾहिं घुरूं त संदन जायनि ते ई खेनि बदशिकिल करे छॾियूं त पोइ न कीअं अॻिते हली सघनि ऐं न कीअं पोइते मोटनि। ومن نعمره ننكسه في الخلق أفلا يعقلون ऐं जंहिंखे वॾी ॼमाड़ वारो कंदा आहियूं तंहिंखे बनावट में ऊंधो कंदा आहियूं एतिरो ॻाल्हि बि न सम्झंदा आहिनि छा। وما علمناه الشعر وما ينبغي له إن هو إلا ذكر وقرآن مبين ऐं उन पैगंबर खे न की शेर सेखारियो अथव ऐं न की शेर उन जो लाइक़ु आहे, ही त नसीहत ऐं पधरो क़ुर आहे। لينذر من كان حيا ويحق القول على الكافرين त उन्हीअ खे ॾेजारे जेको जीअरो यानी सम्झ वारो हुजे ऐं काफ़रनि ते हुजत साबित थिए। أولم يروا أنا خلقنا لهم مما عملت أيدينا أنعاما فهم لها مالكون न ॾिठो अथनि छा असां उन्हनि लाइ उन्हनि निशानियुनि मां ढोर पैदा कया जिन खे असांजे हथनि बणायो पोइ उहे उन्हनि जा मालिक आहिनि। وذللناها لهم فمنها ركوبهم ومنها يأكلون ऐं उन्हनि ढोरनि खे उन्हनि जो ताबेदार कयोसीं पोइ मजाइनि के संदन चढ़ीअ जा आहिनि ऐं मजाइनि के खाईंदा आहिनि। ولهم فيها منافع ومشارب وفلا يشكرون ऐं उन्हनि लाइ उन्हनि ढोरनि में घणा फ़ाइदा आहिनि ऐं पीअण जूं शयूं यानी खीर आहिनि पोइ उहे छो न शुक्र कंदा आहिनि। واتخذوا من دون الله آلهة لعلهم ينصرون ऐं अल्लाह खां सवाइ ॿिया महबूद करे वरिता अथनि त मान खे मदद ॾिनी वञे। لا يستطيعون نصرهم وهم لهم جند محضرون उहे खेनि मदद ॾेई न सघंदा ऐं उहे बुत उन्हनि जो लश्कर थी गॾु कया वेंदा। فلا يحزنك قولهم إنا نعلم ما يسرون وما يعلنون पोइ आहे पैगंबर तोखे संदन चवण न ॾुखोए जेकी ॿुझो कंदा आहिनि ऐं जेकी पधरो कंदा आहिनि सो बेशक असीं ॼाणूं था। أولم ير الإنسان أنا خلقناه من نطفة فإذا هو خصيم مبين माण्हू न ॾिठो आहे छा असां खेसि नुत्फ़े मां बणायो पोइ तॾहिं इहो पधरो जहिड़ा थींदो आहे। وضرب لنا مثلا ونسي خلقه قال من يحيي العظام وهي رميم ऐं असां लाइ हिकु मिसाल बयानु कंदो आहे ऐं पंहिंजे बनावट विसारींदो आहे ऐं चवंदो आहे त हिननि हॾनि खे केरु जीआरींदो ऐं इहो सभु कंहिं पैदाइश खे ॼाणंदड़ आहे। قل يحييها الذي أنشأها أول مرة وهو بكل خلق عليم ऐं पैगंबर खेनि चयो त जंहिं उन्हनि खे पहिरियों भेरो बणायो सो उन्हनि खे वरी जीआरींदो इहो सभु कंहिं पैदाइश खे ॼाणंदड़ आहे। الذي جعل لكم
من الشجر الأخضر نارا فإذا أنتم منه توقدون जंहिं साए वण मां अवां लाइ बाहि पैदा कई पोइ ओचितो ऐं उन मां बाहि था ॿारियो أوليس الذي خلق السماوات والأرض بقادر على أن يخلق مثلهم بلى وهو الخلاق العليم जीअं आसमाननि ऐं ज़मीन खे बणायो सो उन्हनि जहिड़नि जे बनाइण ते वसवारो न आहे छा हाओ वसवारो आहे इहो वॾो बणाईंदड़ सभु ॼाणंदड़ आहे إنما أمره إذا أراد شيئا أن يقول له كن فيكون संदसि हुकुम हिन खां सवाइ ॿियो कोन आहे ऐं जॾहिं का शइ बणाइणु घुरंदो आहे त उन लाइ रुॻो चवंदो आहे त थी इहा शइ थी पवंदी आहे فسبحان الذي بيده ملكوت كل شيء وإليه ترجعون पोइ इहो अलाह पाक आहे जंहिं जे हथ में हर शइ जी हुकूमत आहे ऐं ॾांहुं सवी मोटाया वेंदव